दिन भर खोजी तहनी के पता ना लगू है। एक जगह ने सी चाचा में शिव चर्चा अपने गाँव कहाँ उतरो रे? भोरे भोरे होतना दूर चल गो सन। जानता घरे नीमक रोटी खात खात मने पाक गइल बा। वही चल खीर पूरी बना रही फिर दावे चल गई। अब परसौआ कहाँ गई रहुआ सन? और संग रंग कजिया में अपना गाँव कोजिया कहाँ रहुए रे? वो दूसरा काम गई रंग के नेवता ही रहुए ना यही से साला तहनी कहतनी के चोरी कर सन। बताओ सन चोरी करता सन तो दिन रात ना देखे के पड़ी। चोरी करता सन इत्मीनान से खोता सन अपन जौने मन करी तौने खोता सन। आय और बिन बे तू सही कहता रह काल से हम चुराए तेरे तेरे हम चुराए चोरेबा सन त खाली मने घरे में नहीं क्या चोरावे के बाहरियो चुराए बकरी बच्चा ध्यान दो सकते एकदम सही कहले। देखले कितना ध्यान मने समझदार बाबू। बकरी बच्चा मने समझ ले लोग बकरी बच्चा लिया हो तो चरावे खातिर सब्जी नहीं खे रहे देव के देखले कितना टैलेंटेड बा। तहनी के एगो बड़ा सन तहनी के जानो तो सन के हम अपने खातिर कहतनी त अपना खातिर नहीं कह। तहनी के दिन दशा देखतनी कितना साला तहनी के दिन दशा खराब बा। हमरो यही के नु रहे रे हम चटनी रोटी नीमक भात बहुत खइला है लेकिन जब से चोरी करे लगनी तब से एकर पहुंच दिने दशा हमार भुला गई। का करबो ये तो हाल बा ये हाल बा तो चोरी कर सन पूरा एकदम ध्यान दसन कुछ वही तहनी खातिर हम बानी ठीक बा। तहनी के ऊपर एकदम हमार हाथ बावे समझ गेलो सन।